नाज़रीन, ओबाड़ो में कच्चे शराब वापराइण सबब 4 नौजवान हयातियूं विञाए वेठा आहिनि, जॾहिं त 2 ॼणा बेहोश थी विया आहिनि, जिन खे ॻणती जोगी हालत में अस्पताल मुंतक़िल कयो वियो आहे। उन हवाले सां वधीक तफ़सील मालूम कयूं था कल्याण न्यूज़ ॾहरकी जे रिपोर्टर सैयद आफ्ताब हुसैन शाह खां। जी आफ्ताब, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, ॾहरकी लॻ उबाड़ो मां ज़हरीलो शराब वापराइण सबब 4 नौजवान फौत थी विया आहिनि। फौतुनि में कैसर माची, राजा माची, तनवीर दायो ऐं सोहेल कोरी शामिल आहिनि। फौतुनि जे घरनि में क़ुरान मतल आहे। फौतुनि जे वारसनि एहतजाज कंदे मनशियात फ़िरोशनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाई करण जो मुतालबो कयो आहे। वधीक फौतुनि जे वारसनि जो चवणु आहे त उबाड़ो पुलिस जे सरपरस्तीअ में मनशियात जो कारोबार हली रहियो आहे, जेको उबाड़े जे अवाम सां सरासर ज़ुल्म ऐं नाइंसाफ़ी आहे। अञा केतिरा घर उजाड़िया वेंदा? असां अपील कयूं था IG सिंध, DIG सखर, SSP घोटकीअ खां त ज़हरीलो शराब हलाईंदड़नि ख़िलाफ़ सख़्त में सख़्त कार्रवाई कई वञे ऐं असां सां इंसाफ़ कयो वञे। जी आफ्ताब, छा तफ़सील ॿुधाइण लाइ अव्हां जी महिरबानी।